ಹನುಮಂತನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವುದರಿಂದ ಮನಸ್ಸಿನ ದುಃಖಗಳಾಗಲಿ ಚಿಂತೆಗಳಾಗಲಿ ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಏಕಾಗ್ರತೆ ಧ್ಯಾನ ಶಕ್ತಿ ಹೆಚ್ಚುತ್ತದೆ ಹಾಗೆ ಶನಿ ದೋಷದ ದುಷ್ಪರಿಣಾಮಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸಲು ಇದು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಹಾಗೆ ಧನಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಇದು ತುಂಬುತ್ತದೆ ಹಾಗೆ ದೈಹಿಕ ಶಕ್ತಿ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಕೂಡ ಇದು ನಮಗೆ ತಂದುಕೊಡುತ್ತದೆ ಈಗ ಕೇಳೋಣ ಈ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಅನುಮಾನ ಪತ್ರವನ್ನು ಎಲ್ಲೂ ಕೂಡ ಸ್ಕಿಪ್ ಮಾಡಬೇಡಿ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಇದರ ಪ್ರಯೋಜನವನ್ನು ಪಡೆಯಿರಿ ಹಂ ಹನುಮತೆ ರುದ್ರಾತ್ಮಕಾಯ हं फट् हो हां हनुमते रुद्रात्मकाय हु फट फट् ऊं हनुमते रुदा्रात्मकाय हुं फट् ऊं हनुमते रुद्रात्मकाय हुं ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ऊं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ऊं हनुम हुं फट् ऊं हनुमते रुत्रात्मकाय हुं फट् ऊ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं ॐ ऊं हनुमते रुद्रात्मकाय हुं ॐ ऊं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ हं हनुमते रुद्रा ॐ हं हनुमते रुत्रात्मकाय हुं फट् हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट् ॐ अनुमते रुद्रात्मकाय हुं फट्